अस्सलाम वालेकुम नाजरीन, प्रोग्राम द रिपोर्टर्स के साथ चौधरी गुलाम हुसैन साहब और खावर गुमन आपकी खिदमत में हाजिर है। नाजरीन, हर गुजरते दिन के साथ जो पाकिस्तान की मईशत है उसके हालात आपके सामने हैं। मखदूश से मखदूश तर होती जा रही है, जवाल पजीर है। आप किसी इकानॉमिस्ट से बात करें, किसी मईशतदान से बात करें, जो सड़क जो है किसी रेडीबान से बात करें, किसी दिहाड़ीदार से बात करें, बाज़ार में चले जाएं, बाज़ार में जाके किसी दुकानदार से बात करें, किसी छोटे सनतकार से बात करें, उससे लेके किसी बड़े सनतकार के पास चले जाएं कि पाकिस्तान की मईशत का पिछले 10 महीनों में क्या हाल हुआ है, वो आपको ऐसी रुदात सुनाएगा कि आप अपना सर जो है वो पकड़ के बैठ जाएंगे। लेकिन बदकिस्मती ये है कि हमारे हुक्मरान, हमारे मौजूदा हुक्मरान इस वक्त पाकिस्तान डेमोक्रेटिक मूवमेंट PDM, क्योंकि इनका नाम लेना बार बार बड़ा ज़रूरी है, ये नाजरीन को बताना बड़ा ज़रूरी है कि जब ये लोग आए थे इन्होंने क्या हमारे से वादे वहीद किए थे, क्या बताया था कि हम कितने बड़े मईशतदान हैं, कितने बड़े एक्सपर्ट्स हैं, कितने बड़े तजर्बागार हैं। और उन्होंने मईशत का ये हाल कर दिया है कि इस वक्त हमारे पास 4 अरब रुपए के करीब, डॉलर के करीब फॉरेन एक्सचेंज रिजर्व रह गए। ये भी फड़े थड़े के हैं, हमने उधार के हैं। उसके अलावा जो LCs हैं वो हमारी को 5-6 अरब की इस वक्त पेंडिंग है। वो जब तक नहीं खुलेंगी तो आपकी जो इस वक्त मईशत का जो पहिया है, वो इस वक्त जो जैम हुआ है वो नहीं चलेगा। लेकिन जो हमारे इस वक्त जो प्राइम मिनिस्टर साहब हैं वो आपको गायब नजर आएंगे। हम चौधरी साहब से पूछेंगे, पता चला उनकी तबीयत खराब है, वो लाहौर के अंदर मौजूद हैं। फाइनेंस मिनिस्टर मोहतरम इसहाक डार साहब वो जो है बदस्तूर गायब है, जो सीन से बिल्कुल गायब है। जो हालात वाक़यात हैं उनको हर वक्त स्क्रीन पर रहना चाहिए था, लोगों को बताना चाहिए था। नाज़रीन, आपको याद कराना बड़ा ज़रूरी है। आपको याद होगा कि जब कोविड का ज़माना था, इमरान खान हर रोज़ अपनी तमाम जो है कबीना को लेके प्राइम मिनिस्टर ऑफिस के अंदर बैठ जाते थे, मीडिया को बुलाते थे, एक एक वजीर से जो सवालों जवाब करवाते थे कि आपकी मईशत कहाँ पर इस वक्त खड़ी है, हमें कौन से मसाइल का सामना है, हमने किस तरह आगे बढ़ना है। लेकिन जो मौजूदा हुकूमत है वो जो शुतुरमुर्ग जो अपना सर वो रेत के अंदर कहीं जो दंसा देता है और उसके बाद कहता है सब अच्छा है, ये हालात वाक़यात है। अब हालात ये आ रहे हैं कि हमारे जो दोस्त मुल्क, हमेशा जो सऊदी अरेबिया ने हमारी मदद की है, हर मुश्किल वक्त में सऊदी अरेबिया हमारे साथ खड़ा रहा है, वो भी कहते हैं जनाब आला कुछ तो अपना भी ख्याल करो, कुछ अपना, अगर आप अपना ख्याल नहीं करेंगे तो हमने जो माजी के अंदर बगैर मशरूत, जो बिल्कुल बगैर पूछे मदद कर दिया करते थे, अब हमारे हालात भी उतने अच्छे नहीं है। सुने जरा। ये बुनियादी तौर पर सऊदी अरेबिया के रिप्रेजेंटेटिव डेवोस के अंदर वो गए और उन्होंने वहां पे ये बताया, ये स्टोरी छपी हुई है ब्लूमबर्ग के अंदर, कि अब हमने जो अब माजी के अंदर जो है, जो हम जिस तरह बिल्कुल बगैर पूछे पैसे दे दिया करते थे, अब हमने नई पॉलिसी जो है इंट्रोड्यूस करवाई है। उसके मातहत अब जहां पे भी हम पैसे देंगे, जिस मुल्क को भी देंगे, बुनियादी तौर पर इशारा उनका हमारी तरफ भी था, उसके लिए हम जो है पूछा करेंगे कि आप क्या करेंगे। उससे पहले जो सऊदी सफीर हैं पाकिस्तान के अंदर मौजूद, ने भी हमें कुछ जो है हदायत की, हमें कुछ कहा कि होश के नाहुन लें। There is inshallah hope, inshallah, big hope, inshallah, for many things, inshallah. Now we need, the stable of the situation, political situation, and inshallah there is many things, inshallah will be, inshallah, supported by Pakistan. ये सिर्फ सऊदी सफीर नाजरीन नहीं अकेले बात करे, दुनिया में किसी से बात कर लें, किसी इकोनॉमिस्ट से, किसी मईशतदान से, वो यही कहेगा कि इस वक्त पाकिस्तान का सबसे बड़ा मसला जो पाकिस्तान के अंदर सियासी लड़ाई है, जो कि नुक्ता उबाल तक पहुंची हुई है, जब तक इसका हल नहीं होगा पाकिस्तान की मईशत इसी तरह जो है वो नीचे जाती रहेगी। उसके बाद आपने देखा शौकत तरीन साहब ने आज प्रेस कॉन्फ्रेंस की, उन्होंने जो पाकिस्तान की मईशत के हालातों पर बताए वो भी जरा देख लें। कोई इन्फ्लोज नहीं आ रही इस वक्त, ये जितनी बातें कर रहे हैं सब ने अटैच कर दिया अपनी इन्फ्लोज को IMF का प्रोग्राम रीस्टार्ट करने से। आज आपने देखा होगा कि जो फाइनेंस मिनिस्टर हैं सऊदी अरेबिया के, जिसके बारे में जी डार साहब कह रहे थे 3 बिलियन तो उधर से आ रहा है, उन्होंने कह दिया कि जी हम अब स्ट्रिंग्स अटैच करेंगे, जब तक रिफॉर्म लोग नहीं करेंगे हम उनको वैसे बिल्कुल डिपॉजिट और पैसे नहीं दे देंगे, ग्रांट्स नहीं दे देंगे। इसी तरीके से वर्ल्ड बैंक ने $1.1 बिलियन डिफर कर दिया अगले फिस्कल के लिए। वजह यह है कि सारे लोग ये कह रहे हैं कि आप IMF का प्रोग्राम जनाब वो साइन करें। IMF का प्रोग्राम आपको साइन करना पड़ेगा। ये इमरान खान ने भी कुछ अर्सा पहले ये बात कही थी,
لیکن ہمارے پرائم منسٹر صاحب جب باہر جاتے ہیں تو کیا بات کرتے ہیں؟ ہم دنیا سے چھپانے کی یہ کوشش کر رہے ہیں کہ ہمارے پاس نیوکلیر ویپنز ہیں، ہم اتنے کمزور نہیں ہیں، لیکن پرائم منسٹر صاحب جب ایسی بات کریں گے اس کا تاثر کیا دنیا لے گی؟ آپ کو کیا تاثر ملے گا؟ ناظرین یہ آپ خود سنیں اور اندازہ لگائیں۔ میں ابھی 2 دن پہلے یو اے سے ہو کے آیا ہوں۔ وہاں پر یو اے کے جو صدر ہیں، پہلے میں نے فیصلہ کیا تھا کہ مزید ان سے میں قرضہ نہیں مانگوں گا، لیکن میں نے پھر آخری وقت فیصلہ کیا اور ہمت باندھی کہ میں ان سے مزید قرضہ مانگوں۔ مجبوری ہے، ہمارے معاملات IMF کی شرائط میں ہم جکڑے ہوئے ہیں۔ فیل ویری امبیرسڈ کہ میں آپ سے ہر دفعہ آتا ہوں، کوئی اور آتا ہے تو آپ کہتے تو نہیں، لیکن دل کے اندر تو آپ سمجھتے ہوں گے یہ پیسے مانگنے آ گئے ہیں۔ تو میں نے کہا کہ یہ پاکستان مثال اس کی یہ ہے کہ ایک ہاتھ میں ہمارے ایک نیوکلیر طاقت ہے اور دوسرے ہاتھ میں کشکول۔ ایک میں نیوکلیر اور دوسرے ہاتھ میں کشکول۔ ناظرین یہ عام بات نہیں ہے، یہ سمجھنے والی بات ہے۔ میرے خیال میں دنیا ہمیں اسی نظر سے دیکھ رہی ہے کہ یہ ملک چل کس طرح رہا ہے۔ عائشہ غوث صاحبہ جو پاکستان میں اس وقت اسٹیٹ منسٹر ہیں، فائنانس کے جو معاملات وہ بھی دیکھ رہی ہیں، وہ کیا فرما رہی ہیں؟ جو ہمیں اسٹرکچرل ریفارم چاہیے اس پہ ہر کسی پہ بوجھ پڑنے والا ہے۔ ہماری جدوجہد یہ ہے کہ کسی طرح ہم IMF کو کچھ ایسی ایریاز پہ بنا لیں کہ کم از کم بوجھ کم عام آدمی پہ پڑے۔ ہماری مجبوری ہے کہ ہمیں IMF کے پروگرام ماننے پہ رکھنے کے لیے، ایکسیپٹ کرنے کے لیے کچھ ایسے اقدامات ضرور اٹھانے پڑیں گے۔ گورنمنٹ کے پاس، یہ ملک کے پاس اگر کوئی آپشن نہیں ہوا اس وقت تک، ہم کیونکہ گورنمنٹ میں ہے، ہم کوشش کریں ٹو دی ایکسٹینٹ پاسبل، محنت کر لیں اور انوویٹو آئیڈیاز لے آئیں، اسٹرکچرل ایڈجسٹمنٹ کی طرف جانا ہے تو جانا ہے پھر۔ اب مسئلہ یہ ہے کہ یہ جو اسٹرکچرل ریفارمز کرنی ہیں، یہ بڑے تجربہ کار لوگ ہیں، پیپلز پارٹی، PMLN، باقی تمام جماعتیں، ان کے پاس میرے خیال میں آدھے درجن سے زیادہ جو فارمر فائنانس منسٹر موجود ہے۔ اب تک کچھ نہ کچھ کر لینا چاہیے تھا، لیکن ہم دیکھ رہے ہیں کہ کچھ بھی ہمیں نظر نہیں آ رہا۔ احسن اقبال صاحب سے جب رات کو سوال کیا گیا، انہوں نے بڑی زبردست، ماشاء اللہ کیونکہ پڑھے لکھے ہیں، پروفیسر اپنے آپ کو کہلوانا پسند کراتے ہیں، انہوں نے کس طرح پاکستان کی معیشت کا احاطہ کیا، یہ ذرا سنیں۔ اس وقت ہمارا ڈائلما یہ ہے کہ وی آر کاٹ بٹوین ڈیول اینڈ دا ڈیپ سی۔ IMF بھی محسوس کرتا ہے کہ اب پاکستان ان کی کھڑکی میں آیا ہوا ہے، تو جو 4 سالوں سے انہوں نے نان کمپلائنس کی ہے وہ ساری اب ان سے کرا لی جائیں۔ اور شوکت ترین صاحب نے مزید کیا فرمایا؟ جو بات کر رہے ہیں کیش 22 جو ہے، احسن اقبال صاحب نے بھی ایک انگریزی کا محاورہ آپ نے سنا، اب یہ بھی سن لیں۔ آپ یہ 100 بلین روپے کے جو آپ نے نئے ٹیکسز لگانے ہیں، PDL بڑھانا ہے۔ دوسرا وہ یہ کہہ رہے ہیں کہ یہ 3-4 ریٹس کیسے ہو سکتے ہیں ایکسچینج ریٹ کے؟ آپ 227-28 پہ بیٹھے ہوئے ہیں اور ایک ریٹ جا کے 200 اور 65 سے 270 پہ ہے، تو اس کو فلوٹ کریں روپے کو، آرٹیفیشلی آپ اس کو نہیں کنٹرول کر سکتے۔ یہ دونوں چیزیں جو ہیں اس کی ہیوی پولیٹیکل کاسٹ ہوگی۔ یہ کیش 22 ہے PDM کے لیے۔ اس وقت پنجاب اور KP کے الیکشن ہونے والے ہیں، اس الیکشن کے دوران اگر یہ کرتے ہیں تو ان کو بہت بڑی پولیٹیکل کاسٹ جو ہے پے کرنی پڑے گی۔ تو ناظرین سارے یہی مشورہ دے رہے ہیں۔ پچھلے دنوں شبر زیدی صاحب نے بھی یہی مشورہ دیا تھا، آج دوبارہ ہم نے ان کو اپنے پروگرام میں دعوت دی ہے۔ شبر زیدی صاحب بہت شکریہ پروگرام میں شامل ہونے کے لیے۔ شبر زیدی صاحب اب ہمارے پاس تو کوئی سوال نہیں ہے، مجھے اور غلام حسین صاحب کو، چودھری صاحب کو بھی آپ نے معیشت دان بنا دیا ہے، یہ ایسے کب تک چلے گا اور کیا ہونے والا ہے آنے والے دنوں میں؟ دیکھیں خاور صاحب، آپ کو یاد ہوگا کہ میں نے ایک بات کہی تھی کہ جنوری میں فیصلے ہو جائیں گے، اور میں نے یہ بھی کہا تھا کہ اپریل میں الیکشن ہوں گے۔ جو چیزیں میں آگے ہوتے ہوئے نظر آ رہی ہیں مجھے، وہ اپریل میں الیکشن ہونے جا رہے ہیں، کیونکہ یہ لوگ، ان کو بالکل اچھی طرح اندازہ ہو گیا ہے کہ ان کے بس کا کام نہیں ہے۔ کل کراچی میں کراچی چیمبر کے صدر نے کراچی چیمبر کی چابیاں اٹھا کے گورنر اسٹیٹ بینک کو دے دی کہ ہم چلا نہیں سکتے اس کو، یہ آپ چلا لیں، اور ایک تاجر رونے لگا۔ تو ابھی جو پرابلم آنے والی ہے وہ یہ ہے کہ لوگ، تاجر سڑکوں پہ آنے والے ہیں، اور اشیاء صرف کی قیمتیں 35% تو یہ خود رپورٹ کر رہے ہیں، یہ بہت زیادہ ہونے والی ہے۔ سوال صرف یہ ہے کہ پنجاب میں الیکشن تو ہونے والا ہے، اس پہ تو کوئی اب ڈاؤٹ نہیں ہے۔ تو مجھے تو یہ بالکل سمجھ نہیں آ رہا
کہ یہ پنجاب میں گورنمنٹ الیکشن کرانے جا رہے ہیں اور یہ کہتے ہیں کہ فیڈرل میں الیکشن نہیں کرائیں گے، تو اس سے بڑی سیاسی خودکشی تو مجھے نظر نہیں آ رہی. اور میری انفارمیشن یہ کہہ رہی ہے کہ جو کل کی میٹنگ ہوئی تھی میاں نواز شریف صاحب بھی تھے اور شہباز شریف صاحب بھی تھے، جس میں نواز شریف صاحب ویڈیو پہ تھے، اس میں شہباز شریف صاحب نے آئی ایم ایف کا پروگرام ایکسیپٹ نہیں کیا تھا. مگر آج جو مجھے ابھی آدھے گھنٹے پہلے نیوز ملی ہے کہ شہباز شریف صاحب نے منی بجٹ کا اپروول دے دیا ہے. اب اگر انہوں نے منی بجٹ کا اپروول دے دیا ہے تو مجھے سمجھ یہ نہیں آتی کہ یہ کس طرح سے آگے پوزیشن کو فیس کریں گے. اگلی بات جو بہت امپورٹنٹ ہے خاور صاحب، وہ یہ ہے کہ آئی ایم ایف پروگرام سے جانے کے بعد بھی پاکستان مشکلات سے نہیں نکلے گا. اس کے لیے ہمیں ایک بہت مضبوط حکومت چاہیے. یہ ہم سب ایگری کرتے ہیں کہ مضبوط حکومت ان کے پاس نہیں ہے. تو اب اگر پاکستان کو بچانا ہے تو ہمیں جلد سے جلد الیکشن کرا کر ایک مضبوط حکومت لانی پڑے گی. اب اگر یہ بات ایک اور ایک دو بن رہا ہے اور یہ نہیں سمجھتے، میں تو بہت پریشان ہوں کہ یہ کیا ہو رہا ہے. ایک اور ڈیولپمنٹ پتہ نہیں آپ نے دیکھی ہو یا نہیں دیکھی ہو، وہ یہ ہے کہ ڈاکٹر وقار مسعود صاحب جو کہ سنا ان کو بھی کابینہ کے حصہ بنا رہے ہیں، ایڈوائزر سے. کیوں بنا رہے ہیں؟ آپ کو سمجھ آئیے کیوں بنا رہے ہیں؟ وہ اس لیے بنا رہے ہیں کہ ڈاکٹر صاحب اب جا کے وہاں کس منہ سے کہیں گے کہ مجھے پیسے دے دو. اب ان کو ایک آدمی چاہیے جو کم از کم شکل دکھا سکے کہ جناب یہ بندہ یہ ہمارے پیسے دینے کو تیار ہے. تیسری بات جو بہت خطرناک ہے جو انہوں نے خودکشی اپنے ہاتھ میں کی ہے کہ سلمان شہباز شریف صاحب یہ کہتے ہیں کہ مفتاح اسماعیل صاحب ایک جوکر تھے. یہ بڑی زیادتی کی انہوں نے. ویسے اگر آپ یہ کہہ رہے ہیں کہ آپ کا فائنانس منسٹر جو آپ کی گورنمنٹ کے 6 مہینے تک تھا وہ جوکر تھا، تو آپ کیا کہنے کی کوشش کریں. اور آخری بات جو کل جو بات کی ہے مسٹر احسن اقبال نے، وہ آپ نے پوری رپورٹ نہیں کی. انہوں نے ایک بڑی انٹرسٹنگ بات کی ہے کہ پاکستان میں بڑے لوگوں نے ڈالر رکھے ہوئے ہیں اپنے لاکرز میں. تو میرا سوال یہ ہے مسٹر احسن اقبال صاحب سے کہ وہ کیا انڈیکیشن دے رہے ہیں؟ کیا وہ یہ کہہ رہے ہیں کہ میں لاکر کھولیں گے؟ کیونکہ یہ ایک دفعہ یہ پینک پہلے پھیلا چکے ہیں ڈاکٹر صاحب کہ انہوں نے کہا تھا کہ فورن کرنسی اکاؤنٹ بھی ریزرو میں شامل ہے. اس سے اگلے دن بینکوں میں رش لگ گیا تھا. اب جو ڈاکٹر صاحب نے بیان دے دیا ہے کہ لوگوں نے ڈالر رکھے ہوئے ہیں وہ لے کر آئیں، یہ ساری چیزیں کوئی سمجھدار آدمی اس پینک سٹیج میں نہیں کرتا ہے. تو یہ جو گورنمنٹ ہے اس وقت یہ بدحواس ہو چکی ہے. جی اس میں شبر صاحب کوئی شک نہیں ہے کہ یہ بدخواس ہو چکی ہے. چوہدری صاحب ایک تو یہ کیچ 22 اور یہ کاٹ بٹوین دا ڈیول اینڈ دا ڈیپ بلو سی، اس کا بھی ترجمہ کر دیجئے گا عام لوگوں کے لیے. انکار ہو رہا ہے اور باقی سوال بھی پوچھ لیں. شبر زیدی صاحب، آپ کا درد، آپ کی پریشانی، ملک کی اکانومی ٹھیک ہونی چاہیے، عوام کو ریلیف ملنا چاہیے، پاکستان میں پولیٹیکل سٹیبلٹی آنی چاہیے، اور اس سے سب سے بڑھ کر لوٹ مار کو ختم کر کے پاکستان میں ایک کلیئر ہیڈڈ گورنمنٹ آئے جس کو پتہ کیا کرنا ہے اور کیا نہیں کرنا. اب مجھے بتائیں کہ 10 مہینے میں انہوں نے کہا ہم نے اکانومی کا یہ کیا، ہم نے وہ کیا. بھائی اتنے 100 ارب کے لوڈ کے باوجود نہ اکانومی ٹھیک ہوئی، نہ عوام کو ریلیف ملا، نہ پولیٹیکل سٹیبلٹی آئی، نہ آپ عمران خان کی پاپولیرٹی کا مقابلہ کر سکے، اور نہ آپ کے پاس کوئی پلان ہے اور نہ آپ کا کوئی ایجنڈا ہے سوائے لوٹ مار اور اپنے کیسز جو ہے ختم کرانے کے. اب آپ جیسے بندے محب وطن شخص ہیں جو کبھی کبھی کوئی رے آف ہوپ دے دیتے ہیں کہ جی فیصلے ہو رہے ہیں اور ملک میں اسٹیبلٹی بھی آئے گی اور اکنامک بھی، لیکن زمینی حقائق یہ بتا رہے ہیں کہ ان لوگوں کے ہوتے ہوئے ہمیں کسی قسم کی خیر کی کسی جگہ سے کوئی خبر نہیں آ رہی. اور سعودی عربیہ جنہوں نے کبھی آپ پر تبصرے نہیں کیا ہے وہ پبلکلی کہہ رہے ہیں کہ آپ کو پولیٹیکل سٹیبلٹی کی ضرورت ہے. تو اب کدھر جائیں؟ میرے پاس ابھی آئے پرویز صدیق ہے، بینک کے ایک بڑے میں اس میں کام کرتے ہیں. انہوں نے کہا ایک بندے کے $10 لاکھ جمع ہے، وہ کہتے ہیں مجھے $5,000 دے دو، میں نے ملک سے باہر جانا ہے. تو 10 دن سے چکر لگا رہا ہے، ہم اس کو $5,000 نہیں دے. ایسا شبر زیدی صاحب خدا کے لیے کوئی ہمیں اس اندھیرے سے نکالنے کا کوئی راستہ بتائیں. دیکھیں میں آپ کو تھوڑا سمجھا دیتا ہوں. دیکھیں ہمارا جو آئی ایم ایف پروگرام ہے وہ ہمارا ایک اکنامک پروگرام ہے، مگر ایک جو ہمیں اندھیرا سے بچنے کا طریقہ ہے وہ یہ ہے کہ جو US کی اسٹیبلشمنٹ ہے وہ
پاکستان کے ساتھ، پاکستان کے لوگوں کے ساتھ، اس گورنمنٹ کے علاوہ جو لوگ ہیں ان کے ساتھ ویری ریزنیبلی انگیج ہو چکی ہے، اور وہ یہ اس بات پہ تقریباً ایگریمنٹ پہ آ چکے ہیں کہ ہمیں پاکستان میں اگلے جب اسٹیبل گورنمنٹ آئے گی تو ہم 10-12 ہر سال 7 سے 8 بلین کی پورٹ فولیو انویسٹمنٹ کرنے کے لیے وہ تیار ہیں، مگر ان کی شرط یہ ہے کہ پاکستان میں ایک مضبوط سیاسی حکومت لائی جائے، اور یہ بات ان کے دماغ میں بڑی کلیئر ہے کہ مضبوط سیاسی حکومت ان لوگوں کے تحت نہیں آ رہی ہے۔ تو یہ آپ کہہ رہے ہیں نا کہ رے آف ہوپ کیا ہے، میں جو غلام حسین صاحب آج آپ کو بہت خطرناک بات بتانا چاہ رہا ہوں، وہ ذرا میرے غور سے سن لیں۔ یہ جو پہلے بڑے ڈرے ہیں جی پرچو صاحب آنکھیں بند کرنے سے تو کچھ نہیں ہوگا۔ جی شبر زیدی صاحب پلیز، لوگ سننا چاہ رہے ہیں آپ کو۔ جی میں یہ کہہ رہا ہوں کہ جو بہت امپورٹنٹ بات میں آپ کو بتا رہا ہوں کہ یہ جو اس وقت جو کرنسی میں ڈفرینس ہے آفیشیل ریٹ میں اور حوالے میں، وہ تو ایک ڈفرینس ہے 30 روپے کا، مگر ایک ڈفرینس اور بھی چل رہا ہے کہ اگر آپ حوالے سے پیسے منگواتے ہیں تو آپ کو 260 روپے ملتے ہیں، اور اگر بھجواتے ہیں تو آپ کو 265 روپے دینے پڑتے ہیں۔ یہ جو 5 روپے کا ڈفرینس ہے یہ کبھی نہیں ہوا، اور یہ ایشو مارکیٹ میں سامنے آ رہا ہے کہ یہ 5 روپے کا ڈفرینس میں کون سے وہ لوگ ہیں جو اس میں پیسے بنا رہے ہیں، اور میں اس پہ زیادہ بات نہیں کرنا چاہتا، اور میری صرف لوگوں سے درخواست ہے، لوگوں سے جو پاکستان میں ریلیونٹ کرنسی میں ڈیل کرتے ہیں کہ وہ اس کو دیکھیں، کیونکہ حوالے کا جو مارجن ہے وہ صرف 75 پیسے یا 50 پیسے ہوتا ہے۔ اگر یہ 4 روپے یا 5 روپے کا ڈفرینس ہے تو اس کا مطلب ہے کہ یہ 2 ایکسچینج جو رکھے گئے ہیں اس میں کسی آدمی کا ویسٹڈ انٹرسٹ ہے، اور یہ پاکستان کے انٹرسٹ کے خلاف ہے۔ اس کو فوری طور پر ختم کیا جائے، کیونکہ یہ نہیں ہو کہ اس سلسلے میں ہم تباہی کے دہانے میں پہنچ جائیں۔ یہ شبر زیدی صاحب کل کراچی کے اندر جو کچھ ہوا نا، آپ نے وہ ذکر کیا کہ وہ انہوں نے چابند کر کے دے دی کہ جناب اعلیٰ یہ لے، اب ہمارے پاس تو کچھ لانے کو ہے کوئی نہیں ہے، یہ آپ کو دکھاتے بھی ہیں اور سنواتے بھی ہوا کیا؟ رحم کریں، ہم ملک میں کاروبار بند کر رہے ہیں، ہم نے اناؤنس کر دیا ہے، ہمارے پاس بہت اپرچونٹیز ہیں۔ ایک فیکٹری پاکستان میں جو لگ رہی تھی، ہم ابو دھابی میں وہ فیکٹری لگ جائے گی انشاءاللہ، ہم بھی کیا موو ہو جائیں گے، کوئی مسئلہ نہیں۔ گورنمنٹ آف پاکستان، اسٹیٹ بینک ہیز فیلڈ، از ٹوٹلی فیلڈ۔ انارکیزم کی طرف ملک جا رہا ہے، ایک دوسرے کو مارنے کا دور شروع ہو جائے۔ میں ایک بار آپ کے سامنے یہ کہہ رہا ہوں سر، اب ہمارا بزنس چلانا بہت مشکل ہو گیا۔ میں کراچی کی ٹریڈ اینڈ انڈسٹری کی طرف سے جناب گورنر کو ایک گفٹ کر رہا ہوں، یہ کراچی کی ٹریڈ اینڈ انڈسٹری کی چابیاں ہیں، میں گزارش کروں گا کہ ٹریڈ اینڈ انڈسٹری آپ چلا دو، ہمارے بس کی بات ہے۔ اچھا ناظرین، محمد یوسف طارق پریزیڈنٹ کراچی چیمبر کے اگر ہمارے ساتھ موجود ہیں، ذیشان صاحب نے جی یوسف صاحب بہت شکریہ پروگرام میں شرکت کرنے کے لیے۔ آپ خود ہی حالات بتا دیں کہ اس وقت حالات کس نہج پہ ہیں، اور آپ کو کوئی امید ہے، کسی سے بات ہوئی کسی حکومتی عہدیدار سے کل کے اس واقعے کے بعد کہ شاید وہ آپ کی بات سنیں، کسی کے دل کے اندر کوئی درد اٹھے؟ جی السلام علیکم۔ کل شام کو ہمیں اسٹیٹ بینک سے ایک سرکولر آیا ہے جس میں انہوں نے ہم سے کہا ہے کہ جو کنٹینرز پورٹ پہ سٹک ہیں اس کی ڈیٹیلز فراہم کی جائیں۔ اکارڈنگلی ہم نے جتنے ہمارے پاس ممبروں کو پہنچانے کے ذرائع تھے، ہم نے فارمیٹ ان کو فارورڈ کر دیا ہے، اور امید ہے کہ 1-2 دن میں ہمارے پاس اسپیسیفک ڈیٹیلز آئٹم وائز جیسے کہ اسٹیٹ بینک نے ہم سے مانگی ہے وہ ہمارے پاس جمع ہو جائیں گی۔ اور میں یقین، اس میں کوئی بات نہیں، آپ نے جو باتیں کی ہیں وہ بالکل ٹھیک ہے کہ جی اکنامک کرائسس ہیں اور اس کو کوئی ڈینائی نہیں کر سکتا۔ ہمارے ریزروائرز بے شک بہت نیچے ہیں، لیکن ایک بات جو قابل غور ہے وہ یہ ہے کہ $5.1 بلین ہر مہینے تقریباً آتے بھی ہیں اور جاتے بھی ہیں۔ یہ جو کرائسس ہیں اس کی کچھ اب نارمل ریزنس ہوں گے، میں اس پہ کمنٹس نہیں کر سکتا، لیکن یہ بات ضرور ہے کہ کوئی اتنا ٹریڈ ڈیفیسٹ مہینے کے مہینے والے میں آنے جانے میں نہیں ہے۔ اب ہمیں امید یہ ہے کہ گورنمنٹ نے چونکہ ہم سے ڈیٹا مانگا ہے اور اس ڈیٹے کی بنیاد پر کوئی ایکشن ہم گورنمنٹ سے ایکسپیکٹ کرتے ہیں۔ گورنر صاحب کے ساتھ جو ہماری میٹنگ ہوئی ہے کہ یہ جو تقریباً 6000 کنٹینر کراچی پورٹ پہ رکا ہوا ہے، اس کی کلیئرنس کا
सबब बनेगा। अच्छा यूसुफ तारिक साहब, ये बताइएगा ओवरऑल कितनी जो अमाउंट एलसीज की पेंडिंग है, वो बताया जा रहा है कुछ 4-5 अरब डॉलर की अमाउंट है, वो तो काफ़ी हैवी है। पाकिस्तान के खजाने में इतनी नहीं है, जो एक्सचेंज रिजर्व्स हैं हमारे 4 बिलियन के करीब पड़े हैं। जी बिल्कुल, आप जो कह रहे हैं बात सही है। इस वक्त जो पोजीशन है, जो प्राइम प्रॉब्लम है ना इस वक्त, वो ये है कि जो कंटेनर स्टक हो गए हैं उसमें फंड्स भी स्टक हो गए हैं और गुड्स भी खराब हो रही हैं। सबसे बड़ी प्रोडक्ट दाल की है। दाल इज अ कमोडिटी जो पाकिस्तान की 80% आबादी जो है रोजाना इस्तेमाल करती है, और आने वाले रमजान के महीने में इसकी कंजम्पशन जो है 3 गुनी के करीब हो जाएगी। हम चाहते ये हैं कि जो एसेंशियल कमोडिटीज हैं, उस एसेंशियल की डेफिनेशन जो है बड़ी सब्जेक्टिव सी बात है। क्या चीज इंपॉर्टेंट है, किसके लिए क्या चीज इंपॉर्टेंट है, ये तयन करना बड़ा ही मुश्किल काम है। रमजान के अंदर सुना है कोई दाल 1000 रुपए किलो के करीब जाने वाली है। आप अगर यही हालात रहे तो, अगर ये कंसाइनमेंट्स क्लियर नहीं हुए तो अनफॉर्चुनेटली मुझे खतरा है कि ईडेबल्स की प्राइसेस जो है वो बहुत बढ़ जाएंगे। कुछ कहना है जी चौधरी गुलाम हुसैन साहब, प्लीज सवाल कीजिएगा। शब्बर ज़ैदी साहब, आपने 2 महीने पहले कोई खुशखबरियाँ सुनाई थी कि फैसले हो गए हैं इक्तिसादी तौर पर भी और सियासी तौर पर भी मुल्क को ये दलदल से निकालने के लिए। आज भी आप पर उम्मीद हैं कोई रेप हो? मैंने पहले ही पूछा था, आपने आज भी अप्रैल की भी बात की है और असम्बलियाँ तोड़ने की भी और हुकूमतें नए सिरे से बनाने की। तो डू यू स्टिक टू योर प्रीवियस असेसमेंट और इन्फॉर्मेशन, और या आप भी अब यू आर आल्सो ग्रापिंग इन द डार्क? नो आई एम मोर देन होपफुल। जो मैंने पहले कहा था मैं उसमें मोर देन होपफुल हूँ, और मेरे हिसाब से जो मैंने कहा था चीजें उसी तरफ आगे बढ़ रही है। मुझे बताइए गुलाम हुसैन साहब, क्या ये एक्सपेक्ट कर रहे थे कि पंजाब असेंबली डिसॉल्व होगी? डिसॉल्व हो ही था पंजाब असेंबली, तो चीजें तो अपनी तरफ आगे बढ़ रही हैं। अब सवाल ये है कि एक आदमी को एक चीज दिखा के कहा जा रहा है कि ये आप खुद कर दें। अगर वो खुद नहीं करेगा तो फिर उससे मजबूरी में कराया जाएगा, जो कि अच्छा नहीं है। बात ये बड़ी सिंपल सी है, मगर मैं इससे ज्यादा बात नहीं करना चाहता। मगर मैं सिर्फ जो अभी चैम्बर के प्रेसिडेंट थे उनसे मैं सिर्फ ये कहना चाहता हूं कि वो ये बात नहीं करें कि हमारी इंपोर्ट एक्सपोर्ट बराबर है। बात ये है कि हमारा शॉर्टफॉल 5 बिलियन का खड़ा हुआ है। एलसीओ को रोकने से कोई मसला हल नहीं होगा, और आपको ये एडमिट करना पड़ेगा कि हम परेशानी में चले गए हैं। सिर्फ ये स्टेट बैंक को खुश करने के लिए ये कहना कि ये हमारी इंपोर्ट एक्सपोर्ट बराबर है, ये जाती वाली बात वो कर रहे हैं। उनको चाहिए कि ये बात नहीं करें। मैं भी पाकिस्तान का इतना ही बेहतर जितने वो हैं, मगर जो इस वक्त हो रहा है इसके साथ पाकिस्तान नहीं चल सकता, क्योंकि आपने ये कहा है कि एलसी में कुत्ते का खाना और बिल्ली का खाना तो आ जाएगा और रॉ मटेरियल नहीं आएगा। कोई लॉ नहीं है ये किसकी एलसी खुलेगी और किसकी एलसी नहीं खुलेगी। अगर मेरे जानने वाले बैठे हैं इस्लामाबाद में, मेरी एलसी खुल जाएगी। अगर मेरा कोई जानने वाला नहीं है, मेरी एलसी नहीं खुलेगी। अच्छा, ये कानून नहीं चल सकता। खुदा का वास्ता है चैम्बर वाले इस बात पे आए कि अगर एलसीआं नहीं खुल रही हैं तो कोई ऑर्डर डिसाइड हो कि कौन सी एलसी जी शब्बर ज़ैदी साहब, आप जाते हैं वो बात करते हैं यूसुफ तारिक साहब से। तारिक साहब ये बताइएगा, एक तो वर्स्ट केस सिनारियो आप क्या देख रहे हैं आने वाले चंद हफ्तों के दौरान, और दूसरा एलसीज गाड़ियों की भी अब सुना है खुल रही हैं, और भी जो मनपसंद सेक्टर्स हैं वहां पे तो एलसीज खोल रहे हैं, लेकिन आपकी एलसीज नहीं खुल रही। गाड़ियों की एक एलसी का इंसिडेंस है विच इज अ कंफर्म्ड इंसिडेंस, उसमें कोई दो बातें नहीं है। और जो जनरल प्रोडक्ट्स हैं उसकी एलसीज के लिए जो अब जो स्टेट बैंक ने अप्रोच ली है, जो मैं समझता हूँ एक पॉजिटिव है। जितने कंटेनर्स उन्होंने स्टक हैं उसका हमसे एचएस कोड भी मांगा है आइटम वाइज। आई एम श्योर के दे शुड अंडरस्टैंड कि इस वक्त की जरूरत क्या है। हमें इस बात का एहसास करना चाहिए कि हमारे पास डॉलर्स की कमी है, हमारे पास पैसों की कमी है, और उसमें हमें वी हैव टू ड्रॉ लाइन। गवर्नमेंट हमारे साथ बैठे एक सिस्टम डिजाइन करें, क्योंकि शब्बर साहब जैसे कह रहे हैं कि कुत्तों का खाना भी आ रहा है और दाल भी नहीं मिल रही है। आई टोटली एग्री विद दिस। हमें एज अ पाकिस्तानी बैठ के तय करना पड़ेगा कि मौजूदा माशी हालत में हमें क्या चीज जो है इम्पोर्ट करनी चाहिए और किस चीज को डिस्करेज करना चाहिए। अगर हम ये तय नहीं करेंगे और अच्छा तारिक साहब ये बताइएगा, ये जो चाबियां कल पेश की गई, ओवरऑल क्या असेसमेंट है कि जो नंबर ऑफ इंडस्ट्रीज जो शट डाउन हुई हैं और अनएम्प्लॉयमेंट, अगर कोई फिगर आपके पास है ये जो मौजूदा क्राइसिस की वजह से पैदा हो गई है? आप सवाल रिपीट करेंगे प्लीज? कि कितनी इंडस्ट्री बंद हुई है और कितनी इंडस्ट्री बंद हुई है, और ये जो अनएम्प्लॉयमेंट हुई है, सुना है हजारों की तादाद में लोग बेरोजगार हो गए। देखिए इसमें पोजीशन ये है कि जो
इंडस्ट्री बंद हुई है वो टेक्सटाइल सेक्टर में बहुत इफेक्ट आया है। उसकी दो वजूहत हैं। एक तो कि गैस के क्राइसिस बहुत ज्यादा हैं। गैस के क्राइसिस की वजह से प्रोडक्शन जो है स्ट्रीमलाइन नहीं हो रही है, लोगों की एफिशिएंसी डाउन हो रही है, उनकी कॉस्ट ऑफ डूइंग थिंग्स बढ़ती जा रही है। दूसरा, जो डॉलर की वैल्यू है वो सर्टेन नहीं हो पा रही है। बायर्स एंड सेलर्स बोथ आर रिलक्टेंट टू फाइनलाइज अ डील। उनकी ये समझ में नहीं आ रहा कि हम किस बेसिस पे कैलकुलेशन करें, खरीदने के लिए भी और बेचने के लिए। जो उसकी वजह से भी डॉलर की जो एक्सपोर्ट की मार्केट है वो थोड़ी स्लो डाउन हुई है। बायर्स जो रिलक्टेंट है इसकी वजह से भी असर आ रहा है। मोहम्मद यूसुफ तारक साहब, आप बड़ी पॉजिटिव बात कर रहे हैं। आया आपसे सवाल ये है कि आया हुकूमत और मिस्टर इसहाक डार, जिनको मैं ढूंढ रहा हूँ कि वो जो मैजिक उनके पास है, वो मैजिक वैंड लेके कहीं गुम गए हैं, आपके साथ वो बैठ के मामले का हल करने को तैयार है या नहीं है? मैं समझता हूं कि गवर्नर स्टेट बैंक का हमारे यहाँ आना और हमारी प्रॉब्लम्स को सुनकर उसी दिन उस पर एक्ट करना, ये गवर्नमेंट की डिजायर है कि मामला हल होने चाहिए। बहुत शुक्रिया यूसुफ तारक साहब। नाज़रीन, अभी ब्रेक की तरफ जाना है और ब्रेक के बाद शबर ज़ैदी साहब आपके पास आएंगे और मजीद हमने जो मईशत के हवाले से बातचीत करनी है। स्टे विद अस। वेलकम बैक। नाज़रीन, आज अभी जो हम बात कर रहे हैं आपसे, तो हमारी कोशिश ये है कि आपको पाकिस्तान के जो तमाम चैम्बर्स है वहाँ से सैम्पलिंग जो है लेके दी जाए कि पाकिस्तान की इंडस्ट्री के साथ मौजूदा हुकूमत कर क्या रही है। पहले आपको लेके चलते हैं जो है गुजरांवाला चैम्बर ऑफ कॉमर्स, उनके जो सदर हैं वो क्या फरमा रहे हैं, ये भी सुने। 50% के करीब जो इंडस्ट्री है गुजरांवाला की बंद होने जा रही है। एलसी किसी रेट में नहीं खुल रही। ये बहुत बड़ी प्रॉब्लम है इंडस्ट्री के लिए। छोटी बड़ी इंडस्ट्री बहुत परेशान है। रॉ मटेरियल का बहुत बड़ा इशू है। रॉ मटेरियल ही नहीं होगा तो फैक्ट्री कैसे चलेगी? अच्छा नाज़रीन, ये जो गुजरांवाला है ये सेंट्रल पंजाब का है। आपको किसी को इसके बारे में दो राय नहीं है। अगर वहाँ पे ये हालात वाक़यात तो बाकी जो सुबर्ब्स के अंदर जो छोटी इंडस्ट्री है उसके क्या हालात वाक़यात होंगे, आप इसका बस अंदाजे लगा सकते हैं। अब हमारे साथ मौजूद हैं डॉक्टर खुर्रम तारिक साहब हैं, ये फैसलाबाद चैम्बर के सदर हैं। उसके साथ साथ हमने दावत दी है अपने प्रोग्राम में। चलें पहले बात कर लें डॉक्टर खुर्रम तारिक साहब से, उनसे पूछते हैं कि फैसलाबाद के अंदर जो हालात वाक़यात हैं वो कहाँ पहुंचे हैं, टेक्सटाइल इंडस्ट्री का क्या हाल है। बहुत शुक्रिया सर। डॉक्टर साहब, ये बताइएगा कि जब से ये क्राइसिस शुरू हुआ है वहाँ पे द नंबर ऑफ इंडस्ट्री जो है वहाँ पे ओवरऑल कितनी बंद हुई है और अनएम्प्लॉयमेंट कितने जो है वहाँ पे जनरेट हुए, कितने लोग जो है बेरोजगार हुए हैं? देखिए जी, जो एक्सपोर्ट बेस्ड इंडस्ट्री है वो तकरीबन 40 से 50% पे चल रही है और लोकल इंडस्ट्री जो है वो तकरीबन 2% पे चल रही है। तो आप ये हिसाब लगाएं कि अगर 1 मिलियन मजदूर एंगेज था तो उसमें से कोई 5.5-6 लाख जो हैं वो ले ऑफ हो गए। आगे आने वाले दिनों के अंदर आपको हालात वाक़यात किस नहज पे जाते हुए नजर आ रहे हैं? देखिए जी, हमारी तो लास्ट 2 डेज में भी सारे चेंबर्स भी इकट्ठे हुए थे और एक्सटेंसिव भी हैं। हालात तो बहुत ही बुरी तरफ जा रहे हैं। हम उनको बराबर कराने को, देयर इज नोबडी इन चार्ज, कोई बाजी नहीं है एंड देयर इज नोबडी अवेलेबल टू टॉक। और हम जो सवाल करते हैं उसमें वो ये कहते हैं कि ये इकोनॉमी की बात नहीं, पॉलिटिकल इकोनॉमी की बात करें। तो हम तो कंट्री की बात कर रहे हैं। अब इकोनॉमी भी पीछे रह गई और पॉलिटिकल इकोनॉमी की बहस भी पीछे रह गई। अब तो कंट्री के सर्वाइवल में है। अगर इफ देयर इज नो कंट्री, देयर इज नो पॉलिटिक्स, नो पोस्ट, देयर इज नो नथिंग। सो आई डोंट नो लेवल जो चाहिए, जो ग्राउंड रियलिटी है और बड़ी क्लियर है, बड़ी विविड है। इसमें कोई शक नहीं डॉक्टर साहब के पाकिस्तान के अंदर जो हर इंडस्ट्री का यही हाल है। बहुत शुक्रिया प्रोग्राम में शिरकत के लिए। चौधरी साहब, आज हमने प्रोग्राम में दावत दी, अब्दुल रऊफ साहब चेयरमैन हैं कराची होलसेल ग्रोसर से एसोसिएशन है, उनसे भी बात करेंगे, उनसे पूछेंगे कि रमजान आने वाला है। साहब से बात कर लो। हाँ नहीं, इसके बाद शबर ज़ैदी साहब के पास साथ ही जा रहे हैं। तो जो रऊफ साहब से हम पूछना चाह रहे हैं, रऊफ साहब आने वाले दिनों के अंदर आपको क्या लग रहा है, ये आटा, दालें, घी कीमतें कहां तक पहुंच रही हैं जो हालात इस वक्त हैं? देखिए, पहले तो बेसिक आइटम जो एसेंशियल आइटम है उनका ही पता नहीं था गवर्नर स्टेट बैंक साहब को। उनको ये पता नहीं था कि पहली जरूरत क्या है। तो मैं सबसे पहले आपको बताऊं कि पहली जरूरत होती है रोटी, आटा, दूसरी दवाइयां, फिर दालें आती हैं, फिर इंडस्ट्रियल रॉ मटेरियल जिससे बेरोजगारी फैल रही है, इंडस्ट्रियल चल नहीं रही है। मैं आपसे ये बात कहना चाहता हूं कि ये दालें जिसके 6000 कंटेनर पहुंच चुके हैं पोर्ट पे और रमजान के महीने में इसकी डबल खपत हो जाती है।
अगर इसको रिलीज ना किया गया तो दालों की किल्लत हो जाएगी और 1 किलो दाल में 40 आदमी खा सकते हैं, जो गरीबों की खुराक है। जब रोटी लेने जाता है वो 25 रुपए की एक रोटी है, तो 750 रुपए की रोटी क्या घर वालों के लिए ले जाएगा? तो 25,000 तो खाली रोटी में निकल जाएंगे। तो खुदारा इस मुल्क पे रहम करें, और मैं इसहाक डार साहब से एक अपील करूंगा कि जो डॉलर का जो ओरिजिनल रेट है उस पे लाएं, ताकि हमारा एक्सपोर्ट भी बढ़े। ये जो आर्टिफिशियल रोका हुआ है डॉलर को, जी बिल्कुल, ये हम शबर जैदी साहब से पूछते हैं। शबर जैदी साहब, पिछले दिनों आपने मशवरा दिया था कि बॉर्डर सील कर दें, उसकी बॉर्डर की मैनेजमेंट बेहतर करें, तो डॉलर की जो प्राइस है अब इसको किस तरह कंट्रोल किया जाएगा? देखिए, बात ये है कि डॉलर की प्राइस तो जब डार साहब ने 2 रेट रख के तो पूरा सिस्टम तबाह कर दिया ना। अब तो प्राइस ऑटोमेटिकली 260 तक प्रैक्टिकली हो चुकी है। मगर खावर साहब, मैं अभी आपके प्रोग्राम के वक्फे के दौरान एक बात सोच रहा था कि ये सब कुछ क्यों कर रहे हैं ये। मैं इस बात पे तकरीबन मुझे यकीन है कि इनको भी यकीन है कि अप्रैल में इलेक्शन होने वाला है। अब ये चाहते हैं कि पाकिस्तान, और ये भी इन्हें पता है कि अगली गवर्नमेंट इमरान खान साहब की आने वाली है। तो मुझे तो अब ये शक होने लगा है कि ये चाहते हैं कि डॉलर को इतना ब्रेक रखेंगे, एकदम से डॉलर 30 रुपए बढ़ेगा अगली गवर्नमेंट के आने के बाद, और जो डिफॉल्ट की खतरा आएगा उसको ये उस गवर्नमेंट के लिए इस्तेमाल कर रहे हैं। ये अब पूरी तरह अंदाजा कर चुके हैं कि खेल इनके हाथ से निकल गई है। अब ये खेल खेल रहे हैं अगले आने वाली गवर्नमेंट को खराब करने का। ये मुझे तकरीबन इस बात का यकीन है, और इंशाल्लाह ताला ये हम नहीं होने देंगे। और जो पाकिस्तान में रेलिवेंट लोग हैं जो फैसले करते हैं, उनको ये समझाना पड़ेगा कि सर इसको गौर से देखें कि ये सब क्यों हो रहा है। देखिए खावर साहब, बात ये है कि अगर मेरी 4 बिलियन की एलसीआर पेंडिंग पड़ी हैं और मेरे पास 4 बिलियन है, तो ये तो आप ये कह रहे हैं ना कि मेरे पास अब आगे पैसे नहीं है। पैसे नहीं है, बिल्कुल सही। तो ये जो आपने इस वक्त खेल चल रहा है, ये क्यों चल रहा है? क्या उनको यकीन है कि ये चला सकेंगे? ये शबर जैदी साहब, मलिक बोस्तान साहब को हमने दावत दी है प्रोग्राम में, फॉरेक्स एसोसिएशन के प्रेसिडेंट हैं, उनसे पूछते हैं कि मलिक साहब बहुत शुक्रिया टाइम देने के लिए। अब ये बताइएगा, पिछले दिनों आपसे बात हुई थी, आपने वही मशवरे दिए थे कि बॉर्डर कंट्रोल करें, डॉलर को किसी ना किसी तरह मैनेज करने की कोशिश करें। तो डॉलर आप लोगों ने कहाँ छुपा दिए हैं? वो आप हुकूमत ये कह रही है कि बड़े बड़े लोगों ने जो डॉलर्स हैं जमीन के अंदर कहीं दबा दिए हैं। जी देखो, हमने क्या छुपाने थे, हुकूमत के पास है, वो बाहर निकालने नहीं दे रही। होगा ये है कि मैंने ये पहले प्रेस कॉन्फ्रेंस में भी कहा, कई बार कहा है कि हमारी वर्कर रेमिटेंस आती है एक्सचेंज कंपनी के थ्रू को 300-400 मिलियन डॉलर पर मंथ, और वो जो आ रही थी पहले हम 80% पब्लिक को देते थे, 20% बैंकों को देते थे, इंटर बैंक में सप्लाई देते थे। अब हुकूमत ने उस पर पाबंदी लगा दी, 100% हमने इंटर बैंक में देना है। तो वो हमारी सप्लाई रुक गई है, एक तो वो शार्ट हो गई, और दूसरी हमारी बदकिस्मती ये है कि जो ब्लैक मार्केट का जो रेट बढ़ा है और उसकी वजह से लोग जो अब डॉलर देने नहीं आ रहे, लेने आ रहे हैं। तो हमने ये पाबंदी लगाई हुई है कि सिर्फ ट्रेवलर को देंगे, जो वो भी उस पर लगाई है। अमेरिका जाएगा तो उसको अमेरिकन वाले को देंगे, सऊदी जाएगा तो उसको रियाल देंगे। तो अब जो लोग होल्डर करके रखना चाहते हैं, इन्वेस्टमेंट करना चाहते थे, उनको हम नहीं दे रहे। उनसे ये रिक्वेस्ट करेंगे खुदा के लिए इस वक्त पाकिस्तान पे रहम करें। और मलिक साहब, आपकी डार साहब से कोई बातचीत हुई है? ये मौजूदा ये जो दो रेट चल रहे हैं, हफ्ते भी 2 दिन पहले भी बात की थी, मैंने फोन पे थी, और 2 हफ्ते पहले मैंने मुलाकात भी की थी, और मैंने उन्हें ऑफर भी की थी कि हमें इस वक्त हमारे हाथों आप लोगों ने बांध दी है, मार्केट फोर्सेस से हम मुकाबला नहीं कर पा रहे, और मार्केट फोर्सेस जो है आपने अफगान ट्रांजिट का मैंने बताया है, ये शबर जैदी साहब माशाल्लाह बड़े एक्सपर्ट हैं। हमारी हर महीने $2 अरब अफगान ट्रांजिट के जरिए चले जाते हैं, क्योंकि उसमें 2 वजह। एक तो हुकूमत ने जो ड्यूटियाँ लगाई हैं 400-600%, एक तो वो वजह है। दूसरी वजह ये है कि जो एलसी नहीं खुल रही है लोगों की, तो अब उन्होंने दूसरा रास्ता अफगान ट्रांजिट। जी मलिक साहब, ये शबर जैदी साहब ये $2 अरब की बात कर रहे हैं अफगान ट्रांजिट के हवाले से, कि इतना जा रहा है हर महीने। मेरी बात मुकम्मल सुन लें। जी मलिक साहब, शबर जैदी साहब, जी मलिक साहब, मेरी पूरी बात मुकम्मल सुन लें, फिर शबर साहब जरूर आपको अच्छा मशवरा देंगे। मेरी पूरी बात ये है कि इस वक्त हमारे 2 फैक्टर हैं जो कि अफगान ट्रांजिट के जरिए अपना डॉलर उन्हीं हवाले से खरीदते हैं। और आपने देखा हमारी वर्कर रेमिटेंस $1 अरब रिकॉर्ड कम हो गई, $3 अरब होती थी, $2 अरब पे आ गई। चले मलिक साहब, माजरत क्योंकि टाइम बड़ा शॉर्ट है, अभी तरफ जाना है, ब्रेक के बाद दोबारा नाजरीन आएंगे। स्टे विद अस, वेलकम बैक।
चौधरी साहब, बाहर से लोगों के कुत्तों बिल्लियों के खाने आ रहे हैं, लोगों की पाकिस्तान के अंदर इंडस्ट्री बंद हो रही है, लेकिन एक तो डॉक्टर साहब हमारे गायब हैं और बाकी जो गरीब लोगों को जो दाल चाहिए वो भी नहीं मिल रही, दाल रोटी वो मिल नहीं रही। आपने वो हाथों आके सुन ले, तो बता दें आपने हमारे साथ क्या करना है लाहौर में बैठ के? नहीं तो जड़े कुत्ते खाली कर रहे हैं लुटमार करके, उन्होंने की करना है? यानी उधर नहीं जाते? तो आपके पास क्या हल है? को हल तो बताएं ना, लोग सुनना चाहते हैं कि चौधरी गुलाम हुसैन साहब क्या हल दे। हल है तो बताएं सर, लोग सुनना चाहते हैं ना। backed by the people of Pakistan. No, वो नहीं मान रहे चौधरी साहब, वो नहीं मान रहे। मान जाएंगे, उन्होंने चाचा भी मान जाएगा। तानू क्या जो है, अच्छा, आज नहीं क्या खबरदारी ने कि अप्रैल च होंगे।